आज के व्लॉग की शुरुआत फूफा जी के साथ। राम राम जी सारयां नै। सुबेरे बखत तो उठ के पहलां तो चा चढ़ा ली और बैठ के नै पी ली। मखा चा पिए बिना तो कुछ कोनी काम बणै। चा पिए पाछे फिर कल बाबले कपड़े धोए थे मन्नै, बैठ के नै इनकी तह कर दी और बेटा भी बखत तो उठ लिया था। फिर मन्नै इसके खातर दूध गरम कर दिया। बेटा तो दूध गरम करया पाछे फिर मन्नै बिस्तरयां की तह कर दी और रोटियां की तैयारी कर ली। आज तो कढ़ी बनाणी थी मन्नै सब्जी में। सारा छौंक का सामान काट के फिर कढ़ी छौंक दी थी और छौंक्या पाछे फिर गल्ले की गल्ला मन्नै सलाद चीर दिया था, प्याज का और खीरे का। सलाद चीरया पाछे फिर मन्नै रोटी भी बना ली थी और संदीप जी तै घाल के दे दी थी। अर कल तो फूफा जी लेट आए थे, हम वीडियो में को लेण पाए और फूफा जी आ गए आज तो हमनै मिलण खातर। कई दिन तक रुकेंगे और फिर फूफा जी तै मन्नै रोटी घाल के दे दी, मन्नै भी रोटी खा ली थी। फिर बैठ के नै रोटी खाया पाछे फूफा जी और कुशाल बेटा तो बिक गे थे घूमण खातर, बोल्या मिल फेट आवां सारयां नै। मखा ठीक है फूफा जी, जाओ बिक जो। मन्नै इनके जाया पाछे फिर सारा बच्या सारा काम कर दिया था, झाड़ू पोछा भी, और इतना झाड़ू काढण लग रही थी तो फिर टूंटी भी आ गई थी। और देख लो पाणी तो आपे चाल्ला था बिना ही मोटर का बटन दाबे। फिर मन्नै मोटर का बटन दाब दिया और नीचे के नीचे 11 बज रहे थे। फिर मन्नै न्यार भी गेर दिया था, मखा इतना पाणी के भरेंगे, इतना न्यार गेर दूँ। इतना बेटा भी आ गया था, बोल्या मम्मी ला मैं गिड़वाऊंगा न्यार। तो बेटा नै चून ला दिया फिर तूड़ी में, और फिर म्हामे माँ बेटा दोनों जणे बिक गे थे भैंसां नै घेर में खोलण खातर। पहलां तो भैंस खोल ली, फिर काटड़ी खोल ली। खोल के नै फिर घरां ले आए और ल्याया पाछे फिर टूंटी चालण लग रही थी। मन्नै भैंसां तै गरमा गरम पाणी पिया दिया, मखा चलदा पाणी तो गरम होवै है। फिर एक एक करके दोनों काटड़ी भी और भैंस भी बांध दी थी। इतने बेटा नै सारे पाणी के भर दिए और बेरा नी आज तो के आ रहा था और मैं तो जमा डर गई थी। इतने फूफा आया तो मैं बोली, फूफा जी देखियो के आ रहा है, बेरा ही कोनी। बोल्या, बोली बेटी डरया नी करदे, ये तो करेली है। मखा अच्छा। बेटा भी डर डर के भाज्या था और फूफा नै तो फिर इसमें टब में घाल के नै बाहर छोड़ दिया। तो फूफा के पाछे पाछे लग रहा था, बोल्या देख के आऊंगा दादा कित छोड़ के आओगा इसनै। फिर फूफा छोड़ के आ गया था घरां। फिर मन्नै फूफा के तरह चाय बना दी और घाल के दे दी। फिर मन्नै भी बैठ के पी ली। मिलते हैं जी एक और व्लॉग के साथ। राम राम।